ऐलन विकास दुलहा माड़ावा भइलन खाड़ किया हो भाला माड़ावा भइलन खाड़। ऐलन विकास दुलहा माड़ावा भइलन खाड़ किया हो भाला माड़ावा भइलन खाड़। बैठ दुलहा टेबुल कुर्सी चिन्ह ससुरार किया हो भाला चिन्ह अपन ससुरार। बैठ दुलहा टेबुल कुर्सी चिन्ह अपन ससुरार किया हो भाला चिन्ह अपन ससुरार। नाही बैठब टेबुल कुर्सी नाही चिन्हबो ससुरार किया हो भाला नाही चिन्हबो ससुरार। नाही बैठब टेबुल कुर्सी नाही चिन्हबो ससुरार किया हो भाला नाही चिन्हबो ससुरार। छोट की सरहजिया सासु कैदन दान किया हो भाला कैदन दान। छोट की सरहजिया सासु कैदन दान किया हो भाला कैदन दान। ऐहन मन बाबू काई देहब जवाब किया हो भाला काई देहब जवाब। ऐहन होशियार बाबू काई देहब जवाब किया हो भाला काई देहब जवाब। उनका के हो सासु चिठिया भेजाय किया हो सासु चिठिया भेजाय। बीचवा में लिखबो सासु सरऊ के जवाब किया हो भाला सरऊ के जवाब। उनका सासु चिठिया भेजा किया हो सासु चिठिया भेजा। बीचवा में लिखबो सासु सरऊ के जवाब किया हो भाला सरऊ के जवाब।